छातो थी छातो तुम खा चाचा छातो तो के हां अम्मा जी बाबा चाचा पेट में बच्चा था छातो उठ छातो खाते में जहर मिलाया है जल्दी मुझे अस्पताल के लिए पर दिन भागी तो मुझे पुट के घर में आए चाची रुस्तम पर चाची हिम्मत कर या अल्लाह तू खैर कर जा तो रुस्तम की जिंदगी दी जाला से किथे हुक्म हो जो तो नहीं प्रभु छापियो करी रानी ॾिसां पियो त चांवरनि में केतिरी देर आहे अॼु मां तुंहिंजे हथनि जा ठाहियल चांवर खाईंदुसि प्रभु अन्या चांवरनि में देर आहे मां तुझे लाइ रखी छॾींदसि खुदा के मन हीअं रहता मन जेकॾहिं रुस्तम अची वियो न त मुंहिंजे लाइ अज़ाब करे छॾींदो वञा थो रानी वञा थो ॿिया सभु नाराज़ थियनि तूं त नाराज़ न थींदी कर कमु रुबुह जो ई आहे मूं रुस्तम खे चयो घर में केर बि न हो हाणे त मुंहिंजे मथां केरु यकीन बि न कंदो या अल्लाह तू खैर कजे बुद्धो तारले रुस्तम के छा थियो आहे यार बात तो मां किकू बियो गणन से मुखे लगे तो रन जहर नो तो पक न चरियो थी जाएंगे न थो थी सके बा सुने हां मुश्किल गाल बुध हां तू भी पंजो ख्याल कर किते भाजे ने तो के खोटोड़ी मारे विषे मोजी ने मारी एड़ी थोड़ी या चरियो थी जाने घर हलिया हलो अजी बोले गरीब या बार पादर वाचन आयो इमदाद थई बटे बड़े लठू खोया दादन छो भला के हां के केदा गोले ने गरीब या बार भजन वाचन बोले गरीब या बार तेरे ढाई ने वाचन अरे हां अब अरे बाबा अरे दादा मुकरी बके मारियो ते मां पेटी दा अल्लाह कंदो तारू ते विछू खाईंदी तारू ढोलण सुभाणे ते जे करे मुके पैसा न दिना थी तो घर में कुटी दो मैं ओ निमारी अरे तुझा डॉलर ना वदा की सत्यातई वदा जुल्म सत्यातई अल्लाह किथे किथे माथे धक्का ने भागन माथे दिठाई कोरन के अरे मरिया अय्या अल्लाह रानी
मुखे खबर पई आहे त रुस्तम खे तो ज़हर ॾिनो आहे। ये अजाया इल्जाम मुझे मथा न मुखे सॼी ख़बर आ त इहो कम तुंहिंजो आहे। कम मुंहिंजो हुजे या तुंहिंजो, कहिड़ो तो फर्क? असां ॿिन्हीअ खे आ रुस्तम मां जान आज़ाद कराइणी। पोइ ॿिन्हीअ खे हिकु थियण खां केर बि नथो रोके सघे राणी। न रबू न, इहा तुंहिंजी भुल आहे त रुस्तम जे मरण खां पोइ मां तोसां शादी कंदसि। सॼी ज़िंदगी बेवाह थी गुज़ारींदसि, पर तोसां शादी कॾहिं बि कोन कंदसि। मां सम्झां थो राणी त तूं ख़ौफ़ में वरतल आहे। जॾहिं इहो मसलो मूं हल कयो न त तूं बि बस रबू बस। तुंहिंजो सौट बिस्तरे ते मौत सां थो विड़े ऐं तूं हिते मूंसां शादीअ जूं ॻाल्हियूं करण आयो आहीं। तोखे शर्म कोन थो अचे रबू? राणी, मुंहिंजे सौट खे मौत जे बिस्तरे ते सुम्हाइण वारो मां न, पर तूं आहीं राणी, तूं। मां सभिनी खे ॿुधाईंदसि त इहो कमु तुंहिंजो आहे। तुंहिंजी ज़बान मथां केर बि इतबार न कंदो राणी। जेकॾहिं तूं मुंहिंजे चवण मुताबिक़ न हलीअ न त रुस्तम जे खून जे इल्ज़ाम में खोटजी वेंदीअ। मूंखे न हुई ख़बर, मूंखे ख़बर त जेके मां चाहियो उहो अंदर जो एॾो कठोर ऐं ख़ुदगर्ज़ निकिरंदो। पंहिंजो ख़ुशियूं हासिल करण जे लाइ पंहिंजे ई सौट खे बस राणी बस। इहा जल्द ख़बर पइजी वेंदी त सौट खे ज़हर कंहिं ॾिनो आहे। हिन वक़्त त मां अस्पताल वञा थो, मां तोसां पोइ निबरी वठंदुसि। कमाल आहे, हथ सां जेके मौत ॾेई वरी उनखे हमदर्दी ॾेखारण थो वञी। अलाह कंदो त मुंहिंजो रुस्तम बची ईंदो, पोइ उहो तोखे ज़िंदा कोन छॾींदो। जेकॾहिं तूं मुंहिंजी न थिए न त मां मौत क़बूल कंदुसि, पर तोखे कंहिं ॿिए जो थियण कोन ॾींदुसि। कन खोले ॿुधी छॾ राणी। वली राणी यो छा करे वेठी? जनत मां समझां थो त हू राणीअ जे मथां नाहक ज़ुल्म कंदा हुआ, पर राणी असां खां हर ॻाल्हि लिकाई ऐं मजबूर थी इहो कदम खयो हूंदुसि। पर हाणे त हू राणी खे जिंदा छॾींदा ई कोन। जेकॾहिं राणीअ खे कुझु बि कयो न त मां उन्हनि जे घर में घिड़ी सभिनी खे पूरो करे ईंदुसि। राणीअ इहो कमु मुंहिंजी दिलि वटां कयो आहे। छोरे जी ख़बर पई बची वेंदो या पूरो थी वियो? छोरे जी का बि ख़बर कोन्हे, पर मरंदो ॾुखियो, छो त अहिड़ो ज़हर कोन मिलियो हूंदुसि। कहिड़ी ख़बर? कावड़ में राणी ज़हर जी पूरी बोतल मिलाए ॾिनी हुजेसि। जनत राति ताईं सॼी ख़बर पइजी वेंदी। जेसि ताईं हू पंहिंजे भॼ टुक मां फारिग थियनि, तूं अदीअ सां मिली ऐं हक़ीक़त पुछी अच त आख़िर मसलो छा आहे। ठीकु आहे, मां वञा थी। अलाए किथे किथे थकाया अथनि निभागन। ये सभु कम ने तारे जा थई, तारे जा। तोखे दुश्मन घर जा लॻलनि त मां छा थी करे सघां? मूं तोखे मिंत कई जो 2000 वारो छेलो वञी 6000 में वतई। गरीब जो ॿार पुठा कोटाण ला थिया। मूं त इहो सोचियो न त 5 रुपया घटि ऐं कम खे पट, पर कम पटियो ई कोन्हे। रे हाणे कम पटिजी वियो, वरी त अहिड़ो बुढो कम कोन कंदे न। तव्हां त ख़ुशि आहियो न त धोलण कुट जे सत जे फट जे दुश्मन आहियो, फटनि ते मरहम बि कोन रखंदो।
हाँ बा असां खुश आहियूं खुश असां त तोखे सुधारे कोन सघियासीं माना इहे पादर हणी सुधारनी ओ मां पहिरियां मूंखे इहो ॿुधाए त फ़क़ीर जो ॿार सुधरी सुधरी बि वञी ढोल वॼाईंदो कहिड़ियूं कोर्टूं हलाईंदो इहो अंधो मंडो ढोल वॼाइण मूंखे बि ईंदो आहे पोइ छा मां सुधरियल न आहियां मां इएं कोन थी चवां अब्बा मां इएं कोन थी चवां मुंहिंजो मतिलबु आहे त हिन ज़ाल जी पचर छॾ का असां माउ पीउ जी ख़िदमत कर त का हीअ दुनिया त चट थी वे हाणे को पंहिंजी आख़िरत संवार पंहिंजी पहिड़ी भागन भरी तुंहिंजा भाउ जेकॾहिं तव्हांखे सॼी उमिरि ढोलण खे कच्छ में विहारणो हुयो त पोइ मूंसां शादी छो करायोसि मां बि निमाणी आहियां निमाणी मां न हथे न चाहींदी सां न हथे माई असांखे ख़बर कान हुई त शादी करण खां पोइ तूं ऐं ढोलण मिली असांजो सुख चैन तबाह कंदव पुॼे पाण खां कोन लख लानत वरी गुडन ते इहे माउ पीउ जूं बददुआऊं ठही माउ पीउ जूं जो इहे बुछड़ा बाल थिया थी अञा बि न सुधरे न त अहिड़ी मुंहिंजी मोर मां अबे जूं फैक्ट्रियूं जेके मूं तबाह कयूं मां सुधरियुस कोन ओ मां मुंहिंजो बात न खोल रहा त कयां न सभिनी जूं पधरियूं बात तो बंद कर त ये खंभलाटीअ खां वठी गेहलिया आहिनि अंगण में बता साईं सॼो मुल्क मारिया हुआ पर सच रे किथे बस पतो नथो पवे हाणे भले शेरखाने मथां केस कयो कमदार जेस ताईं सचल जो लाश नथो मिले केस न कंदासीं बाक़ी अगवा जो केस करे पंहिंजे मथो माण्हू न आहिनि खिलाइणा हर को माण्हू इहो ई सम्झंदो त शेरखान जे मथां कूड़ो केस ठाहिण लाइ सचल खे असां पाण लिकायो आहे इन कदम खणण सां माण्हू असांखे कमज़ोर सम्झंदा बाबा साईं हिन वक़्तु आउं कमज़ोर आहियां छो त अकबर ऐं दिलदार ज़मान त न थी आहे उन्हनि ॿिन्ही खां सवाइ आउं अकेलो आहियां तूं घबराए न कमदार सुभाणे अकबर ऐं दिलदार ॿई ॿाहिरि हूंदा पोइ ॿिन्ही खे साण करे ॾे शेरखान खे टांडा ऐं घर ॻोल्हा सचल जी जॾहिं ॿिन्ही जो मूं सां साथ मिली वियो त पोइ जानू जिन्ना जिन जंहिंजे पोयां पयो न या मारेसि या खारेसि शेरखान जेकॾहिं तुंहिंजो शक वली दाद वारनि ॾांहुं वञे थो न त पोइ विझिन गिचीअ में हथ रिआयत वरी छाजी हा ता शेरखान ईअं कयूं पुलिस जो छापो हणाए अधी नाज़ा खे आज़ाद करायूं ऐं वली दादवान खे पुछड़ो करे थाणे में टंगरायूं वली दाद वारनि जो जीअण त मां हूअं ई हराम करे छॾींदुसि सिर्फ़ हिकु ॿ ॾींहं तरसो देसी ताईं मुंहुं जानू जिन खे सबक सेखारे वठां मुंहिंजी धीअ नाज़ा जो बि सोच धीअ अचण खां पोइ हुनजी का ख़बर न आहे त कहिड़े हाल में आहे ज़िंदा आहे अलाए ज़ालिमनि मारे छॾियसि नाज़ा जे सिर ॾांहुं अलाह ख़ैर कंदो चाची तव्हां सिर्फ़ु मूंखे हिकु ॿ ॾींहं इजाज़त ॾियो तेसी ताईं मां वॾेरे बाहोल ख़ान ऐं उन जे कमदार जानूअ सां हिसाब करे वठां उन खां पोइ वली दाद वारनि जो जीअण हराम करे छॾींदुसि ऐं उन्हनि खां सुई सॻे जो जेकॾहिं पलांद न वरितुमि न त मुंहिंजो नालो बि शेर खान आहे छो त 100 गिदड़ मिली करे बि खुलियल शींहं जो शिकार नथा करे सघनि जबल तू गलत पियो करी जॾहिं विरेश खे ख़बर पई तोखे ज़िंदा न छॾींदो मूंखे छॾ
तूं ॿुधाए तोखे बचाइण लाइ केरु ईंदो? रेस जा माण्हू चारे तरफ़ पकड़ियल हूंदई, कंहिं वक़्त बि हिते पहुची सघनि था। बस साला बस। क्या थियल? जानू मुंहिंजी तलाश में हूंदो, तूं ज़िंदा न बची सघंदे। जानू आयो त तुंहिंजो लाश उनजे हवाले कंदुसि। जॾहिं त मां ॾोही आहियां ई न, मूं को ॾोह कयो ई न आहे। तव्हां जेको सत वारनि खे तंग कयो उहो त खुदा ई ॼाणे थो, पर हाणे जेको असां तव्हां सां अशर कंदासीं न उहो खुदा ॼाणे थो। त तूं मुंहिंजे हथनि मां बची निकिरंदे ऐं तुंहिंजो लाश कंहिंखे बि हथ कोन ईंदो। अॻियां तूं हले। चाची रुस्तम जी तबीयत कीअं आहे? परे थी मूंखां, तूं जॾहिं ॾायूं ज़िंदगी में नाहे ॾिठी। पंहिंजे मुड़ुस खे पंहिंजे हथनि सां ज़ार ॾींदे तुंहिंजा हथ न ॾकिया। चाची खुदा तो ॼाणे इहो कमु मुंहिंजो न आहे। पंहिंजी इहा सफ़ाई मुंहिंजे अॻियां पेश न कर ऐं नई ॻोढ़ा मुंहिंजे अॻियां ॻाड़। मुंहिंजे बचड़े खे तुंहिंजे मथां पहिरीं शक हुयो ऐं मां हुनखे रोकींदी आयसि। मूंखे न हुई ख़बर त तूं औरत जे रूप में ॾाइण ई ॾाइण। जेकॾहिं मूंखे अहिड़ी ख़बर हुजे हा न त मां रुस्तम खे रोके ई न हा। तोखे बंदूक हणी छॾिया, बंदूक। तूं ई मुंहिंजे पुट खे मौत जे मुंहं में धिकियो आहे। मां पंहिंजी अखियुनि सां पंहिंजे पुट खे तड़पंदे ॾिसी आई आहियां। खुदा तोखे कॾहिं बि बख़्श न कंदो छोरी, कॾहिं बि बख़्श न कंदो। तू मुझे दुश्मन थी पई है, चाची मुझे ॻाल्हि तो दुश्मन थी पई है। चाची मुझे ॻाल्हि तो मां हिकिड़ी बि ॻाल्हि तुंहिंजी कोन ॿुधंदसि। अम्मा वेह भी कोन थी, कम भी कोन थी ॿुधाए, हिते कीअं पंधि पई आई? चाची कम को भी कोने, हवेली पई वञा, घर खां गुज़रियम सोचम तो सां मिलंदी वञा। अम्मा दिल में न कजाए, मां तोखे हिते अचण खां रोकियां कोन थी, पर तव्हांजो हिते अचण सां असां मिस्किन लाइ मसला पैदा था थियनि। न चाची, मुंहिंजे हिते अचण सां तव्हांजे लाइ को मसलो कोन थींदो। अम्मा तूं ऐं दुआ जॾहिं खां हिते आया आहियो उन खां पोइ सभु असां सां चप पइजी विया आहिनि। थोरी ॻाल्हि ते मुंहिंजे मुड़ुस खे मारे विधऊं। चाची अॻिते खणी मां कोन ईंदसि, पर शेर खान नज़र कोन थो अचे। जेकॾहिं तूं न्यापो खणी आई आहीं त इहो कमु न कर, इन सां अञा मसला वधंदा। चङो चाची, मां हलां थी।